अउ सबले ज्यादा सुंदर ना हमर छत्तीसगढ़ी लागथे गा। हिंदी भले हमर मातृभाषा हे, लेकिन छत्तीसगढ़ी में जतका प्रेम बनही, ततका हिंदी में नी बन सके जी। ते हिंदी में बोल एक शब्द ला, "खाना खा लिए?" कथे, "हाँ, खा लिए।" एक शब्द में खतम, जतकी पूछबे ततकी उत्तर दिही वो। "खाना खा लिए?" कथे, "हाँ, खा लिए।" अउ उहीच ला छत्तीसगढ़ी में पूछते हे, "खाना खा डरे बहिनी?" कथे, "ये काम रे ऊपर, हाँ, खा हँव यार।" हे नी, का साग हे? रखिया बरी मुनगा। देख, वो गोठ बाढ़त हे ना। ते का पूछेस ओला, खाए भर पूछेस का, वो साग ला बतात हे तोला। "खाना खा डरे बहिनी?" कथे, "वो एक काम रे ऊपर, हाँ, खा हँव बहिनी।" "कइसे? का साग हे तेमे?" कथे, "रखिया बरी मुनगा।" "हमू ल नी दे?" "हावे तो लेग जा ना।" देख, ते भात ला पूछेस, खा डारे पूछेस, तोला साग मिल गे, तहू खा डारे। कतका बढ़ गे वो, हिरदय से हिरदय में उतरथे छत्तीसगढ़ी ह। हाँ, एकरे सेती ज्यादातर हमन जो क्षेत्र में निवास करत हन अउ जो हमर भाषा हे, उही भाषा के उपयोग करो, एमे ज्यादा महत्व बढ़थे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन हमन छत्तीसगढ़ी बोलबो त हमला शरम लागही, हमला अनपढ़ समझही कथे। हाँ बाबा, तिही बड़ भारी पढ़े लिखे आते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भाई, जे हमर दई ददा मन जेमे, हाँ, जनम ले हे, जे भाषा ल ओमन हा बोले हे, ते भाषा कोनो छोटे होगे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।